सत्य धर्म अहिंसा बाट चलिया कौन एठी कौन अहिंसा मार्ग चलिया कौन अपराध सारा जीवन तुमरी नीति आदर्श को पाठ्य करी पाइली कौन पाइनो पुनच्छेद पड़ो पुनच्छेद अरे तुम मत कहीं मारिबो तुम की अपराध करिछि अबे तू हूँ मागुणी मदराज आस्थार कंटा आते जदि न हटा जाए तू भविष्य अलिया करू अलिया ते अरे माने से मागुणी मर्द राज लोक एमाने मते जीवन रे मारी देवा को आसीथिले आउ तू ठीक समय न पहुंचीथिले नहीं ना वो थाउ थाउ तमरो किछि भी हबनी वो देखिबी तमु किए हैरान करी ये भी आसु मु सामना करी केमिति लागुचे मिस्टर स्वराज सन्धि विक्रम तम आशीर्वाद भल अरे कुआडे तू आसीचु आउ कोन एतिकी रे तो मन शांति हेलानी जे निया रे घियो छटिया को चली आसीचु अरे कोन तोर उद्देश्य काहे की तू आमो बाप को दीटा को छटपट करी मारुचु कहा को तुम कौन कहूच डाक ए मनीष मान को कहले सिना मनीष माने बुझिबे मनर जंत्रणा ए पत्थर केमिति बुझिबो पत्थर कौन हृदय बोली किछि थाए ओ चुप करो तमे एबे भी तुम बापा पो दी जण अहंकार भागिनी एबे भी मन को जहा सुजिदा कहि जाउछ मारे तू काहे की बुझिबू तोर टिके बातुरानी पाई हमें दीटा जीवन केमती छटपट हेउछु अरे तू तो सुना पातिया धरी जन्म हेइछु कृपा थाली रे भात खाउछु हेले मनुष्य जीवन पाइछु हेले संपर्कर माने किछि तू बुझुनु माने देखे मो स्वराज को से केमती निरुपाय पर ठिया होइछि आउ तू खाली खेली जानिछु से खेलो जानिनी आउ ताकु मु सेती की संस्कार सिकेइछि आउ जोथि पाई कि तू आज एठी ठिया हेइछु आउ तोते से चाहिथिले एमिति बदनाम करि थांता तापरे तो परिवार लोक लाजरे दांड को बाहरी न थांते स्वराज अरे तू प्रेमिक सत प्रेमर अर्थ किछि मा जानू ना आउ हळदी बसंत परी प्रेमर रंग करी केवल रंग बदली जानिछु आ गोटे पुओ को भूली आउ गोटे पुओ सहित प्रेमर संपर्क करू हेले
ସ୍ୱରାଜ କାଲି ତତେ ଭଲ ପାଉଥିଲା, ଆଜି ମଧ୍ୟ ତତେ ସେ ଭଲ ପାଉଛି। ତାମାନେ ସ୍ୱରାଜ ତୁ ସ୍ୱରାଜକୁ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବିବାହ କରି ସାରିବା ପରେ ତୁ କେତେ ଖୁସିରେ ଅଛୁ ମୁଁ ସେତିକି ଜାଣିନି। ଆଉ ତାର ସବୁ କିଛି ତତେ ଦେଇ ସାରିବା ପରେ ମୋ ସ୍ୱରାଜ ଖୁସିରେ ଅଛି ଆଉ ବିନ୍ଦାସରେ ଅଛି। ଓ ମୁଁ ପାଗଳ ହେଇଯିବି। ତୋ ପରି ଝିଅ ପାଗଳି ହେଇଯିବା ଦରକାର, କାରଣ ତୁ ଏ ନାରୀ ଜାତି ପାଇଁ ଗୋଟେ କଳଙ୍କ ଆଉ ପ୍ରେମୀ ସମାଜ ପାଇଁ ଗୋଟେ ଅଭିଶାପ। से अपमान पाई आज ମୁଁ ତମକୁ ଶୁଟ୍ କରିଦେବି। ତମେ ମଲେ ଯାଇ ମୁଁ ଶାନ୍ତି ପାଇବି। ମାରି ଦିଅ ସତୀ, ମତେ ମାରି ଦେଇ ପ୍ରେମର ଦ୍ୱିତୀୟ ପୃଷ୍ଠାରେ ଆଉ ଏକ ଇତିହାସ ଲେଖି ଦିଅ। ମାରି ଦିଅ ମତେ। ରାଜ ତମ ହାତରେ ଏବେ ବି ମୋ ନାଁ ଅଛି। ଲିଭେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରି କିନ୍ତୁ ଲିଭେଇ ପାରିନି। ମୁଁ ମ୍ୟାରେଜ କରି ସାରିଲା ପରେ ବି କାହିଁକି ସେ ନାଁଟାକୁ ସାଇତି ରଖିଛ? ସେ ନାଁଟା ସେଦିନ ଲିଭିବ ଯୋଉଦିନ ଏ ନିଶ୍ୱାସଟା ବକ୍ର ରେଖାରୁ ସରଳ ରେଖା ପାଲଟିଯିବ, ଯୋଉଦିନ ରକ୍ତର ତାପମାତ୍ରାଟା 90 ଡିଗ୍ରୀ ଫରେନହାଇଟରୁ 0 ଡିଗ୍ରୀ ଫରେନହାଇଟ ହେଇଯିବ, ଯୋଉଦିନ ଏ ହୃତ୍ପିଣ୍ଡର ସ୍ପନ୍ଦନଟା ବନ୍ଦ ହେଇଯିବ, ସେଇଦିନ ତମ ନାଁଟା ଆପେ ଆପେ ଲିଭିଯିବ। हे स्वराज अरे तुम्हें कौन बोली भाबुच तमे तमे प्रेमी रो इतिहास पृष्ठा रे इतिहास रे को फर्द हे जीवो ए प्रेमी रो आदर्श मलटी जीवो। अरे हे स्वराज ए प्रेम रे बाजी रे हाजिर बाकू तुमको कोन भलो लागुछ? प्रेमिक पतंग मु भल पाए जड़ीबाकू, किए कहे मु पागल, किए कहे मु जजाबर। प्रेमिक तो खेले नहीं बाजी जीतीबाकू। हे स्वराज अरे से तो जेमिति मते आई लव यू कहवा पई व्यस्त हो जाउतलो। अरे सेमिति तो मते तमे बुझाई पारे सती एठी आई लव यू रे आई लव सिना स्थिर। एबे भी तमे मते भूल बुझुछ स्वराज। देखो मु आज भी तुमको भलो पाउची ठीक से तो जेमिति भलो पाउतेली। हे स्वराज सका सिद्धर थाई भी मु बाड़ुआ अछि विवाह हे मध्य मु काहाको स्वामी भावने ग्रहण करि पारुनी। सुंदरी मानकर कौन गोटे स्वामी थाए ना, से माने गोटे स्वामी रे संतुष्ट होंती। आजि कालीर झियो माने विवाहर पूर्वरु सिंदूर पिंधिया पई जेतिकी व्यग्र और तत्पर, बाहाघर सरीगला परे सिंदूर को लुचेवा को जाई सेतिकी व्यग्र और तत्पर। से सिंदूर और प्रेमर मूल्य बुझी नथिबा झियो होउछ तमे। या
ମୁଁ ଆଜି ବୁଝେଇ ସାରିଛି ମୁଁ ଯୋଉ ବଙ୍ଗଳାରେ ବଢୁଛି ସେଇଟା ହଉଛି ତମ ବାପାଙ୍କ ଉପଦାନ। ଈଶ୍ୱରାଜ ହେଇ ନିଅ ତମ ସ୍ଥାବର ଅସ୍ଥାବର ସମ୍ପତ୍ତିର ଦଲିଲ ସତୀ ନିଅ। ଈଶ୍ୱରାଜ ମୋତେ ତମ ସାଗରେ ନେଇ ଚାଲ, ମୋତେ ତମେ ନିଜର କରିନିଅ। ମୁଁ ସାରା ଜୀବନ ତମର ହେଇ ରହିବାକୁ ଚାହେଁ ଈଶ୍ୱରାଜ। ସେଇଟା କେମିତି ସମ୍ଭବ ସତୀ? ଆଜି ବି ମୁଁ ତୁମକୁ ଏ ହୃଦୟ ଭିତରେ ସାଇତି ରଖିଛି। ସେ କଥା ସତ, ଏବେ ବି ତମକୁ ଅନ୍ଧ ଭଳି ଭଲ ପାଉଛି, ସେ କଥାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇ ପାରିବିନି। କିନ୍ତୁ ତମେ ଆଉ କାହାର ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ସାରିବା ପରେ ତା ସଂସାରରେ ନିଆଁ ଲଗାଇ ମୁଁ ତୁମକୁ କେମିତି ବାହାବି? ଏଇଟା ଏଇଟା ମୋ ପରିବାରର ସଂସ୍କାର ନୁହେଁ। ଆସୁଛି, ବାଏ। ଈଶ୍ୱରାଜ, ଈଶ୍ୱରାଜ! তবে চাহিলে তবে কহিলে আকাশর তরিয়ারি ଦେଖିବାକୁ ଆଉ ଜମା ଡେରି ତ ନାହିଁ। ନାଇଁ ଈଶ୍ୱରାଜ, ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି, ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ମୁଁ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ସେ ଢଳିଆର ଭାଇକୁ ମୁଁ ଡିଭୋର୍ସ କରିଦେବି। ସେ ଢଳିଆର ଭାଇକୁ ମୁଁ ଡିଭୋର୍ସ କରିବି। ହେଲେ ମୋ ଈଶ୍ୱରାଜର ଯନ୍ତ୍ରଣା